जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ के नवा राज्यपाल विश्वभूषण हरिचंद ह लीन शपथ, वैदिक मंत्रोच्चार के संग राजभवन म रखिस कदम। दिल्ली एमसीडी की स्टैंडिंग कमेटी के चुनाव म मारपीट, आधी रात सदन म भिड़िस आप बीजेपी पार्षद, सुबह नाश्ता के बाद फेर हंगामा, कार्यवाही स्थगित। गृह मंत्री अमित शाह कर्नाटक के बल्लारी म आज करही जनसभा। एंटी करप्शन कोर्ट लखनऊ ह अब्बास अंसारी ला 28 फरवरी तक तलब करिन। उत्तर प्रदेश विधानसभा म आज राज्यपाल के अभिभाषण पर होही चर्चा, अखिलेश यादव घलो बोलही। भारत के पहली गवर्नर जनरल सी राजगोपालाचारी के पौत्र सीआर केसवन ह कांग्रेस पार्टी ले दिन इस्तीफा। पंजाब के बठिंडा ग्रामीण ले आप विधायक अमित रतन करप्शन के मामला म गिरफ्तार। उत्तर प्रदेश म 15 आईपीएस अफसर मन के करे गिस ट्रांसफर। अफगानिस्तान अउ ताजिकिस्तान म 6.8 तीव्रता के भूकंप, चीन ले सटे इलाकन तक असर। भारत ऑस्ट्रेलिया के बीच विमेंस टी20 वर्ल्ड कप के आज होही सेमीफाइनल। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।